दबाइए ना। क्या? सब्सक्राइब के लाल बटन और साथ में घंटी। डीजे संजय सम्राट, रौनक रिकॉर्डिंग स्टूडियो, मैलानी लखीमपुर। जिला लखीमपुर के हाई हम बराती जिला लखीमपुर के हाई हम बराती कैला बियाह काम करब दिन राती लड़ा के नजरिया लेला 2000 लड़ा के नजरिया लेला 2000 पाकिटी हमरा गरम बा। लखीमपुर खीरी के लइकन में दम बा। खीरी लखीमपुर के लइकन में दम बा। जिला लखीमपुर के हाई हम बराती जिला लखीमपुर के हाई हम बराती कैला बियाह काम करब दिन राती लड़ा के नजरिया लेला 2000 लड़ा के नजरिया लेला 2000 पाकिटी हमरा गरम बा। लखीमपुर खीरी के लइकन में दम बा। खीरी लखीमपुर के लइकन में दम बा। डीजे संजय सम्राट, कौवा में तोहरा के देखलू हम जब से बस गइलू दिलवा में हमरा तू तब से। कौवा में तोहरा के देखलू हम जब से बस गइलू दिलवा में हमरा तू तब से। गेहूं चावला फूला खूब हम पे मरलू छज्जा के ऊपर से नैना लड़ावलू कई के इशारा मरलू छुआरा कई के इशारा मरलू छुआरा डीजे के वैलूम कम्बा। लखीमपुर खीरी के लइकन में दम बा। खीरी लखीमपुर के लइकन में दम बा। डीजे संजय सम्राट, गौवा जवार के भैले बेगाना तोरा के देख ले अकले दीवाना। गौवा जवार के भैले बेगाना तोरा के देख ले अकले दीवाना। शादी काई के तू अपना बनाला अकले दीवाना की से जिया ज्यादा दहिया के नरमी मिटा जाई गरमी दहिया के नरमी मिटा जाई गरमी हमरा के लागे तरम्बा। बहुत पिटैबा। लखीमपुर खीरी के लइकन में दम बा। खीरी लखीमपुर के लइकन में दम बा।